प्रिया की माँ बीमार बहुत रहा करती, उस पर बहुत पीसे लागे और फिर वा बची भी कोनी। कुछ नहीं, कल वो कह रहे थे कि मैं सुबह उठते जूस पिया करूं, तो मैंने बना दिया। आज तो बना दिया है और दे दिया, आगे जूस नहीं दे देगी उसने। ठीक है। अपने नाल गरीब थोड़ी है कि मैं दे दिया, वो खा लिया और बोल दिया। अपनी बात अलग होया करे। चिंता ना करो बाबू आप। और आप कर ल्यो घर का काम, रोटी राटी सब टाइम पे खा ल्यो। रिश्तेदारियां में भी बेरा पड़ जाया करता, तो शायद उस वजह तै नजर हो या कुछ भी हो, हमेशा गड़बड़ हो जाया करती। ना गाम का बेरा और ना राम का बेरा, और कौन के कहोगा और कौन नहीं कहोगा, उस बात से मन्ने कोई मतलब कोनी। आज ये रोटी और बनवा दियो, चाय पानी तो आपने पिया है कोनी, चाय पिया। कोई बात कोनी जी, बुला दो लड़की ने। अच्छा। हाँ। ले, लड़की तो रह सके, दूर थोड़ी है। प्रीति, ए बेटी प्रीति, आजा। या लड़की है जी म्हारी, देख लियो। देख ले भाई। देख राखी माँ मन्ने तो, तू देख ले, मैं के देखूं। देख ले। उसकी पसंद है ना माँ, जब इन्हें के दिल मिल रही है तो अपनी थोड़ी चलेगी। वो तो ठीक सै, तू देख ले तू। बढ़िया है। सुथरी लागे भाभी। ना जी, जैसे बना ली ने तो भाभी। और के, ये तो और पहले जो कर आपके पसंद चालेगी जी, आपकी पसंद ना हो तो ये आपने थोड़ी ल्यावां है, ये आ जाए। ना न्यू तो इसने बता दी थी हाँ जी। सारी चीज। फिर मखा भाई एक बार तो देखांगे, पेटा तो जिबे भरेगा, हैं? माँ बाप का भी तो किमे फर्ज हो है ना। हाँ जी, हाँ जी, सारी चीज, हाँ, कढ़ाई बुनाई पार्लर का सीख रही सै। अच्छा। हाँ जी, काम में तो घसी पड़ी, सारा दिन लगी रह है, यो कर लियो, यो कर लियो, मन्ने तो करने कोनी देवे किम्मे भी। और रही बात या जी, लेण देण की कोई कमी नहीं है मेरे, खूब दूंगी अपनी बेटी ने। इसका है सब किमे, मेरे तो या एक है ना, तो मेरा बेटा ना मेरा धणी, वो पहले चल बस्या, मन्ने के करना। ठीक है जी। अच्छा जी। हाँ, मंजूर है। दोगे तुम तो अपनी बेटी ने दोगे। हाँ जी, बेटी ने तो देखो सबे देवां हैं। फिर नू है, इसे का सब किमे। कहण का मतलब यो है जी। कोई कमी कोनी। चलो फिर माँ, क्यों लेट करो? ठीक है बेटा, ठीक है जी, चलना फिर, हाँ? हाँ। बात करनी हो तो कर ली। अरे कर ली बात बतेरी, बातें करूँ मैं, चल मोटर। घर आओगी, बातें होंगी, और क्या होगा? अरे बेटा, विचार करके घरां सलाह लेके मन्ने बता दिए कौन सी गाड़ी लेगा, मैं दुआ देंगी। ये है ना, टाइम तो पहला है। सही, गाड़ी तो घरां खड़ी सै। ना जी, हमने तो देखो देणी है बेटी ते। ये पसंद कर लेगा और हम दुआ देंगे। चलो, चाहिए भाई, ठीक है। है ना? वो है ना, देख लेंगे। हाँ। तो ठीक है। अरे, तावला कर लेंगे ब्याह। ठीक सै। हाँ जी। ठीक सै, चल। ठीक सै। चल बेटा। और कोई चिंता ना करियो, बरात बरूत कितनी ल्याओ, थारी छुट्टी है। ठीक है जी। हाँ जी, हाँ जी। ठीक। या तो मन में रहगी मेरे, खाना खा लेण दे एक बार और। कोई बात कोनी जी। कैसे कौन लिया काम उसने? कुलदीप रे। हाँ माँ। अरे एक बार आओ ना भाई। हाँ माँ। न्यू कहूँ थी, छोरी देखण चालांगे आज आप। प्रवीण खातर? आप खातर। मेरे खातर? हाँ। तो माँ देख तो ली प्रीति, सारी बात होगी, के देखना है? नाटगी बेटा वो। हैं? फोन आ लिया उनका। गाम रिश्ता कोनी करां, हाँ। कौन नाटगी? प्रीति नाटगी, उसकी माँ नाटगी। चाला हो गया माँ, सारी बात हो ली, मेरे तो फोन भी ना आया, मैं तो बताओ कोनी यार इसी बात वहाँ तो। मन्ने नहीं बेरा, मेरे तो फोन आया सै, अर वो नाटगी, राजा ने मन्ने बात कर राखी, वो तेरी भाभी नहीं सै, उसके चाचे की छोरी सै, अर उन्हें देखण चालांगे। तो माँ कोई तमाशा थोड़ी है, उड़े देखे फाइनल करे, दूसरी जगह देखे आवांगे। जद अगले खुद ही नाटे हैं, तो आप ही क्या कर सकां उसमें? तो बेइज्जती भी तो हो माँ। उनकी होगी, म्हारी कोनी होवे। और मेरा छोरा ब्याह कोनी रवे, उनका घमंड से तो रह जागा। और तैयार हो ले, घणी बात ना मारे। तो ये बात समझ ना रही माँ मेरे तो। वा भी पसंद करे है, मैं पसंद करूँ, फिर नाट किस तरह से क्या हुआ? उनके घर में किमे बात होई सै, जिब नाटे हैं। तो मैं तो फोन तो करा हुआ। इस बात का मन्ने कोनी बेरा, क्यों कोनी करदे तेरे धोरै, और मेरे धोरै आ लिया उनका मैसेज। तो मैं देखा मामा तो। ना लेके चालूंगी तने, ठीक सै ना? और मैं दूध ले आऊँ, दूध ले लिए। देखो जी, नू है, आप जितना ब्योंत तो म्हारा सै कोनी, लेकिन नू है, गुजारा कर रहे हैं। प्रिया की माँ बीमार बहुत रहा करती, उस पर बहुत पीसे लागे और फिर वा बची भी कोनी। कोई बात कोनी चौधरी साहब, हमने लड़की लड़की चाहिए बस। लड़की तो थारे सामने है जी। बस तो हमने पसंद है या। देख लो बेटा आप भी, कल नू कहो भाई यो देना, यो देना था। ना, ना जी, हमने तो कुछ ना चाहिए। मेरा ब्योंत नहीं है बेटा, पहले बताऊं हूँ। म्हारे किसी चीज की कमी कोनी जी, हम अपने घर तै ले आवांगे कपड़े और पहरा ले जावांगे। बस तो जी। ठीक है, और माँ बाप ने चाहिए भी के उसकी बेटी सुखी रहनी चाहिए। और काम की जो है, आप चिंता ना करो जी, सारा काम घर का खुद करे है या। कोई बात कोनी जी, नहीं, थोड़ा घणा नहीं आंदा होगा, सिखा देंगे, बालक सै। ठीक बात सै जी। हाँ, हमने कुछ कोनी चाहिए, सारी चीज है। और बेटा? देख लिए और तुम्हें देख ले माँ, मन्ने ठीक सै जो तुम देखोगे। ना बेटा, कोई बात करनी हो तो, बतलाना हो तो बेशक बतला ले। ना, ना, कोई बात कोनी, पसंद है म्हारे, ठीक। ठीक सै। ठीक सै जी, कोई सुभ मुहूर्त सेलेक्ट होगी जी। हाँ। और मैं थारा धोरै संदेशा कर आ जाओ, बाहर गाड़ी मोड़ूं माँ। ठीक है जी, राम राम जी। हेलो। हेलो। के बात, ब्याह ने किस तरह नाटगी? मेरी माँ नाटै है ब्याह करण खातर। तेरी माँ गैल ना करना था ब्याह, तेरे गैल करना था। मैं मानू हूँ, ब्याह मेरे गेल ही करना था, लेकिन मन्ने कोन्या करना, मेरी माँ नाटै है जब। के बात होगी, वा तो पूछो, किमे कारण भी होगा। मन्ने कोन्या बेरा बात का, मेरी माँ ने बस या कही थी कि उसते ब्याह करे ना तो मेरे ते भूल जाइए। अच्छा। हाँ। फिर क्यों कह रही थी पसंद सै फलाना ढिकाना ये? पसंद है, मानू हूँ मैं, इब्बे भी तू मन्ने पसंद है, लेकिन मैं कोन्या कर सकती, मेरी मजबूरी है। तन्ने छोरी और मिल जाएगी, लेकिन मन्ने मेरी माँ ना मिले, जब उसके कुछ हो गया तो। ठीक सै, तो फोन भी ना करिए आज पाछे कदे जिंदगी में। ठीक सै, कोन्या करती। ठीक सै, धर दे। पी लिया जूस? हाँ, जूस पी लिया। बैठ जा, क्यों भाजम भाज हो रही? अब कोनी टेम? ना, वो दूध ठंडा ना था, फ्रिज में ना रख्या ना, जै मारे तो थोड़ा। अच्छा, अच्छा। कोई ना, ठीक था तो। और जी लग गया कि नहीं? हाँ, लग गया। बस बाबू की याद आती रहे, मैं सोचती रहूँ, क्यूकर तो खाणा बनाया होगा, किस तरह के करया होगा। हालांकि छोटी थी उस टाइम तो बाबू ने करया सारा काम, पर इब 7-8 साल से आदत छूट रही थी, सारे घर का काम मैं करया करती। इब एकदम तै बेरा ना बाबू का काम बने भी गा अक नहीं। बात बूत कर लिया तेरे बाप तै, फोन कर लिया कर। बात तो हो है, करया था फोन। इब बाबू नू कह रहा था कि एक दिन आ जा बेटी रुकण ने, तो आप माँ तै पूछ लियो, अगर भेज दे तो। पूछ लियो, भेज देंगे, भेजने के नाटै थोड़ी माँ। एक आध दिन तो फिर वाए है, फिर आओ, फिर जी तो पाओ तेरे बापू का। तो फिर इसका मतलब जाऊँ या कोन्या? नहीं, जाना तो चाहिए, अच्छी बात है। कोई ना, माँ तै बूझ लूँगा, कोई दिक्कत परेशानी तो नहीं? ना, कोई परेशानी कोनी। बस माँ थोड़ी रूखी रूखी सी बोले है। मैं नू सोचूं के मेरा माँ का स्वभाव ही सा हो। माँ का स्वभाव ही सा है, वो तो ठीक है। कोई सामान सट्टा में तो नहीं रोक देना, खान पीन ना। बस तो फिर कैसे आराम कर रहा है, बढ़िया रहा। ड्यूटी कोन जाओ आप? जाऊंगा, मैं तो तैयार हो रहा हूँ बस। टिफिन बना रख्या हमने, टिफिन लेके जाइयो। माँ बतावै थी कि आप टिफिन कोन लेके जाते, वहीं पे खाओ कैंटीन कैंटीन में। में खा लो थोड़ा बहुत, इसे भूख ना लगती दिन में। ना, टिफिन लेके जाइयो, मैंने बना दिया है। और जल्दी खा लियो, ज़्यादा ठंडा ना करियो। जल्दी के, जांदे खा लियो। मतलब 11-12 बजे से खा लियो। हाँ, जब सब खाओगे तो मैं ले खाऊंगा। हाँ, ठीक है। बस तो ल्या दे टिफिन में, इतना रेडी होता है। कमरा में ल्या के दूँ? बाहर ले लूंगा। ठीक है। लिया तो जूते पहर गया। उतर गया के बुखार? दवाई ली? इंजेक्शन लगवा लेता बेटा। क्या हो गया इंजेक्शन इसका? अरे बुखार हो रहा है। बुखार, बुखार बैठ जा। नू चढ़ जा रहा और वड़का। बैठ जा तो 2 मिनट बाहर दो, बैठ जाया करे। लेट होने लगा माँ। के बात, टिफिन? टिफिन पैक कर दिया, तेरे बढ़िया ना बना के खाना खुना टकाटक। अच्छा। जूस पिया दिया एक गिलास, मस्त एकदम। सही है भाई फिर तो। और क्या चाहिए? सेवा हो रही पूरी है। सेवा पूरी करे। तेरी कोन करती माँ, इसी बात कहना रही? करा है बेटा, मैं के नाटू हूँ। फिर नू का सेवा करा है। अरे थारी होगी तो मेरी होगी, बस। आज मेरी होगी थारी होगी घर में। अरे मोटा, 2 मिनट तो बतलान दे माता। ये भी इतना टाइम कोना था। तेरे के बिजली पड़ गई, तेरे क्यों दर्द हो है? जब भी बतलाओ ना माँ, जब भी दिक्कत हो जाए, इसते क्यों बतलाओ है? लेट हुआ है। चिड़ा है के तू इसते? चिड़ा है? तो जलन हो ना माँ, इसते क्यों बात करे है? ना रे, इसी कोई बात कोनी। माँ, देखी किमे रंग ढंग बदलण लाग रहा कती पूरा। मतलब? मतलब यो कि हमने कुलदीप का दूसरा ब्याह भी करना है। यो है कि इतना मन गिरण लाग रहा है इसमें। ध्यान दे माँ थोड़ा इस पे। इस बात की चिंता ना करे, ले गया टिफिन, कोई बात कोनी। तड़के देख सवेरे पहले तू रिजल्ट। तने एक बात बताऊं? अगर जै इसका मन इसमें पड़ गया ना, तो उसकी गैल ब्याह नहीं होगा और वो सबके माथे चला जाएगा। जो सपने देख रखे हैं। किमे कोन जाण दूं परवीन, तू क्यों सोच करण लाग रहा बिना बात की? सोच तो आज पहला दिन था, बना दिया, मैं उठी कोनी, इसलिए। तड़कै ले सवेरे पहले उठ के मैं करूंगी सारा काम। तू इसा काम करे ही क्यों तू? इन्हें धोरै भी कोनी आण दूं परवीन, या ले देख लिए चाहे तू। हाँ, बस। हाँ। अपना बस न्यू मान। अपन तो अपना काम काढना बोला। 15-20 दिन काढने हैं। उसका दोष उतर जाओ। बस। और इसका चढ़ जाओ। ये अपने आप खत्म हो जाएगी। बस, और रिजल्ट आप ही ने देखना है, क्यूकर के करना है। ठीक सै ना? आज की तू ना सोच करे। ठीक सै, एक कप चा बनवा दे गरम गरम सी, जुकाम रह रहा है भाई। मारूं रुक्का, वाए बना देगी। आजा तो पी लेगा, उसका की मैं बना ल्याऊं। भीतर जाके कह दे उस रुक्का के मारना है। ठीक सै तो दवाई ले लिए, चाय का गल ले। मैं तो ले लूंगा, जो काम है ना उस पर ध्यान दे ले माता। तू भी कर लिया कर, किमे माँ माँ की ड्यूटी लाए रखे है। इब उस तो मैं कहूँ के। हाँ। कित चाली? ना, कुछ ना, बस रसोई का काम खत्म करे, थोड़ी देर आराम करूँ। जूस देण की किसने कही थी तेरे ते? किसने? आपके बेटे? मेरे बेटा ते ही। कुछ नहीं, कल वो कह रहे थे कि मैं सुबह उठते जूस पिया करूँ, तो मैंने बना दिया। आज तो बना दिया है और दे दिया, आगे जूस नहीं दे देगी उसने। क्यों माँ? बस बता दी तेरे तै। पर माँ, उन्हें वो जूस बहुत पसंद आया था, बहुत तारीफ कर रहे थे वे तो। वो मन्ने बेरा है के तारीफ कर रहा था, के कह के गया, टिफिन में बना के दे दिया तने? हाँ, क्योंकि आपने कही थी ना कि खाना कैंटीन में खाओ, तो माँ मैं सोची कैंटीन में खाओगे प्रॉब्लम ही होगी, तो इस वजह से फिर मैंने घर का टिफिन बना दिया। तू काल के आवड़ी ना मावड़न की कोशिश ना करे। पर माँ, मन्ने तो ऐसा कुछ ना करया, खाना तो बनाऊंगी। और फिर मैं सोची बाहर का खाना ठीक कोना, तो मैंने टिफिन दे दिया और उसमें भी वे तो बहुत खुश हुए थे, राजी होके कह रहे थे कि हाँ, आज घर की रोटी खाऊंगा। मेरे बेटे के तौर तरीके मन्ने बेरा है, तन्ने कोन बेरा। अर काल ने किमे बात होगी ना, नू ना कह दिए पहले कोन बताई। अर आगे पीछे हांडण की जरूरत कोनी उसके। चलो कोई ना माँ, जिस तरह आप कहोगे ना, मैं न्यूए कर लूंगी आगे से। दोपहर का खाणा ही बासी खाओगा वो, ताजा बना के नर्जी भेज्या करूं मैं। कोई ना माँ, मैं फोन करके कह दूंगी कि वो टिफिन ना खाओ, माँ मना करा है। तू रहण दे, मैं मना करण लाग रही। अच्छा। हाँ। ठीक है माँ। आगे ध्यान रखिए इस बात का। ठीक है। घणी ये चौधरी बन गया आज। या इन्हों का समय सूं सबकी में। प्रिया, उदास उदास क्यों हो रही बेटा, के बात है? बाबू, के बताऊं, उनके घर का तो रहन सहन का एक तरीका बहुत अलग है, सबकी अलग अलग बात है, किसी की बात आपस में मैच कोनी हो। एक बात देखो, वो थारे जवाई ने मेरे तै नू कही अक मेरे तै जूस बना दिए, मन्ने जूस पीने की आदत है। मैंने सवेरे जूस बना दिया, तो फिर उनने बड़ाई भी करी, बहुत बढ़िया भी बताया, राजी भी होए। और फिर वे टिफिन कोन लेके जाया करे घर तै, कैंटीन में खाया करे, तो मैंने टिफिन बना दिया, टिफिन भी राजी होके लेके गए। पर फिर मेरी सासू ने और बात करी, मेरी सासू ने बोली, वो छोह में आ गया, तने क्यों बना के दिया टिफिन? उसने टिफिन खाना हो तो मैं उसकी माँ हूँ के मैं नहीं बना के दे सकूँ थी उसने? उसने आदत कोना इन चीज़ां की, और तने जूस भी क्यों बनाया? क्यों बाबू? बेटा, बावली ना होए। देख, आप भी तो हाँ गरीब आदमी और वो है पीसे आले आदमी। बटेऊ की बात हो, चाहे उसकी माँ की बात हो, आपस में बताया ना कर किम्मे भी। और उसकी माँ कहवे ना, वो करया कर बेटा, दो चार छह महीने काढ ले, तन्ने आपे बेरा पड़ जाएगा कि डाला घर चलाना है। बाबू, मैं तो नू सोची थी कि जाके उनते बात करूंगी, अक थारी माँ इस तरह कह थी, आप नू कहो उनकी बात कोन बतानी आपस में। बेटा, या गलती ना करया कर। पीसे आले आदमी हो, तलाक लेंदे बार कोन लावेंगे, और कित बड़ूंगा फिर मैं? मेरी जान तो रासा हो जाएगा बेटा। उनकी रह में रह रख्या कर, जड़ वो कहूँ उसे डाल। सब बेरा पड़ जाए थोड़े दिन में, भाई किसे आदमी सै, किसा माहौल सै। तू नई नई गई है बेटा इब्बे। ठीक कहो बाबू आप, के बेरा वो होशियारी दिखाता हो, मेरे आगे कुछ ना कहता और अपनी माँ आगे सच्चाई बताता हो, मानो हो। और इतने टाइम से मेरी सासू घर चलान लाग रही है, तो उससे ने बेरा घर का तो। ठीक बात सै बेटा, एक तो आपस में बेटा किमे कहो उसकी माँ आगे नहीं बतावे, माँ किमे कहो बेटा आगे नहीं बतावे, ठीक सै ना? ताकि वो नू सोचेंगे तो हमने पाड़न आई सै। देख, नया नया है ना, पैर में जूती पहरा ने, वो भी काटे हैं बेटा। तो समझदारी से काम लेना है मेरी लाडो, हैं, और उदास रहने की जरूरत कोनी, सब टाइम के अनुसार ठीक हो जाए सारा काम। ठीक सै ना? अब मैं बैठा हूँ फिर, चौधरण धोरै जाऊंगा, समझा दूंगा भाई। वा कहे थी आड़ै भाई, मैं माँ बण की काम सिखा दूंगी। ना, कोई ना बाबू, काम की तो कोई दिक्कत कोनी, काम तो मैं खुद ही बहुत कर लूँ। बस बात या ही थी कि बातें उनकी न्यारी न्यारी पावै हैं और कोई बात कोनी। तू दिल पे ही ना लिया कर, बस सीधी बात या है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी। वो बोलो तो भी हाँ जी, के करूँ, उसकी माँ तै बूझ ले जी, थारा बेटा यो मांगै है, बणा दूंगी। बस इतना ही चौधर का भूखा है। अरे पीसे आला आदमी। ठीक है। अपणे नाल गरीब थोड़ी है कि मैं दे दिया, वो खा लिया और बोल दिया। अपनी बात अलग होया करे। चिंता ना करो बाबू आप। और आप कर ल्यो घर का काम, रोटी राटी सब टाइम पे खा ल्यो? मैं आधी बार तो दलिया खिचड़ी बणाए खा ल्यूं सूं। मन्नै के बता के चिंता है। कोई ना, हैं? आज मैं थारी फेवरेट भिंडी की सब्जी बनाऊंगी। हाँ, या बात सही है। मैं कई दिन तै सोच रहा था, मेरी बेटी आज बढ़िया रोटी सब्जी बना के खुआवैगी, कई दिन हो लिए। आजा भाभी। चलो। माँ, माँ। और आगे बेटा। ए, रुक्के मार लिए माँ, तू सुणे ही कोनी। नमस्ते। नमस्ते बेटा। ठीक हो? हाँ, मैं ठीक। तेरी माँ ठीक सै? हाँ, मम्मी भी ठीक है। और आण में कोई तकलीफ तो नहीं हुई? ना, ना। क्यों, खुआया प्याया कि नहीं? मेरे देवर के होते के तकलीफ होगी? और खाण प्याण की बात, इसने तो बस कहण की जरूरत है। राजी हो के गया था, मैं ले आऊंगा। अरे, तेरी मौसी किमे कहवै थी के? ना, के मन्नै तो राजी खुशी थी कती। अच्छा, कती है। एक बात बताऊं मम्मी? इसने घर में ना तो चा पी और ना कोल्ड ड्रिंक पी। क्यों रे? माँ, तन्नै न्यू बेरा, कोल्ड ड्रिंक तो मन्नै न्यू ना पी, मेरी तबीयत खराब चल रही। हाँ, या बात तो ठीक है। और फिर तन्नै पूछ ले, रास्ते में कोई कमी छोड़ी भाभी? फिर रास्ते की बात कोनी। खुआ लाया। भाई, आड़ै तो ठीक सै, भाभी कहवै बारणै, उसकै स्यामी ना कहिए बेटा। तन्नै बेरा है ना सिस्टम का। क्या मना कर सकती हो? हाँ। ठीक, मेरी तो भाभी आई है। बात समझा करो थम। समझा इसनै तू। चल ठीक सै। हाँ। बोलण की टाल कर दियो। ना, बोलिए, हाँ, थोड़ी बोलण की टाल कर दो, हाँ। देखिए। और काम कुम भी ज्यादा इसनै मत बता दिए, कदे आगा आगा इसनै राख कर फिर उसका शक हो जा, है ना? सही कहो। आपनै तो अपणा काम काढण तै मतलब सै। फिर है कित वा? भीतर लेट रही सै। और वे कित जा रहे हैं? वो ड्यूटी जा रहा सै। आ जाएगा वो तो। ले थारे खातर किमे चा पाणी बणा दूं? ना मम्मी, रहने। क्यों? बणा दूं सूं, थोड़ी सी पी लिए। ठीक है। और के, छोरे कै जुकाम हो रहा सै। ठीक सै। और सुणा दे। वो तो सारी रात तेरे तै बतलाता ही ना आया। फिर और कोन्या बतलावै है? और के बतलाऊंगी? ठीक है। कित जावै है? आप न्यू कह रहे हो कि म्हारा तो बहुत टाइम से आना जाना है इस घर में, तो फिर आप शादी में क्यों ना आए? वो मेरे पेपर चल रहे थे, जद ना आई। अच्छा, शादी के बाद भी कोनी आई? अब तो मतलब एक महीना हो गया। हाँ, सही बात है, चलो अब आगे। फिर एक बात बताओ आप, कुलदीप जी आप तै सही तै बात करै हैं? हाँ, सही तै, बहुत अच्छे तै। क्यों? क्योंकि वो जल्दी सी किसे तै बात ना करया करै, बहुत अकड़ू स्वभाव है उनका। हाँ, सही बात है या भी आपकी कि वे जल्दी तै किसे तै बात ना करया करै, पर मैं उनकी वाइफ हूँ, शायद आप भूल गए। मैं औरां में थोड़ी आऊँ हूँ। सही कहो आप। मेरे तै तो आराम तै बात करै हैं। नेचर तो थोड़ा है उनका कि ज्यादा बोलना उन्हें पसंद कोन्या, बाकी जो काम की बात हो, जो जायज है, वे तो कर ही ले हैं। अच्छी बात है, करनी चाहिए। बाकी मन्नै भी बहुत डर लाग्या था जब मैं इस घर में ब्याही आई, क्योंकि म्हारा इतना ब्योंत कोन्या, गरीब फैमिली तै हूँ मैं, और ये ठहरे पैसे वाले, तो मन्नै तो यूं ही सोची थी, पता ना इन्हें मैं पसंद भी आऊँगी कि नहीं। लेकिन सच बताऊँ, कुलदीप जी नै मेरे हाथ का खाणा बहुत पसंद है, और वे तो अपणी माँ तै कुछ कहते भी कोना बणाण नै, मेरे पीछे पड़े रहैं, तू न्यू बणा दे, तू न्यू बणा दे। कोई बात नहीं प्रिया, इब उनका काम मैं कर दिया करूंगी, तू टेंशन ना लिए। ना ना, आप क्यों परेशान हो? इसमें परेशानी वाली क्या बात है? उन्हें मेरा हाथ का खाना भी पसंद है। हाँ, होगा, लेकिन अब पहले अर इब में फर्क देखो ना, पहले तो मैं कोन थी, चलो, आप भी न्यू सोचा करते कि आंटी परेशान ना होवै, इस वजह तै मैं बणा दूँ। इब तो मैं आ गई, और वैसे भी मुश्किल है वे कि आपके हाथ का खाणा खाएंगे, वे माँ के हाथ का ही खाणा ना खाते। अच्छा, कोई ना, आज एक बार बना के तो देखूं। चलो कोई नहीं, अगर आपकी इच्छा है तो बना लो, मैं भी खा के देख लूंगी आपके हाथ का। और क्या तो। ठीक। चलो ठीक है। सारा दिन। माँ। हाँ बेटा। वो प्रीति के करै भीतर? के बात? आ कोन जा? नहीं, फिर क्यों आ जा तो? कोई तुक भी हो आण का? अरे आज किमे नई आई सै के वा? कितनी बार आ ली, पहले भी आया करदी, इब आगी तो के हो गया? पहले की बात अलग थी, ठीक सै, पहले रिश्ता हो था, ब्याह हुआ, इब कोई बात तो सै कोनी, ब्याह हो लिया मेरा, बात खत्म, इब आण का के तुक सै? वा ब्याह करण कोनी आई, मिलण आई वा मेरे तै, उसका जी करे था। तो माँ भीतर बड़ी बैठी वा, अर जो देख ले, मान ले जांदे मेरे तै बात करण लाग जा, प्रिया नै बेरा पाट जा, अर के सिस्टम था, के नहीं, ब्याह की बात हुई थी, पहले टाल कर दी ने, फिर मेरा ब्याह होया है, के बीतेगी उस पर? समझा दी वा मन्नै, ना तेरे तै बात करै अर ना प्रिया तै करै। मिल के चली जाएगी एक दो दिन डट के नै। मेरे एक चीज समझ में ना आई माँ, के जरूरत थी पचोल करने की? पहले की बात अलग थी। टाइम आओगा जब सारी बात का बेरा पट जाएगा तन्नै, ठीक सै? टाइम आओगा जब, थारा दिमाग में कड़ै चले जा है। मन्नै तड़के कह दिया, अपने घरां चली जाएगी। भेज दूंगी, वो मेरा काम सै, तेरा काम कोनी। अरे काम करण गैल गैल हो यार हैगा। ले आओगी खाणा, के करेगी? हाँ बस, लो। घणी देर ला दी। तन्नै खा लिया के? खा लिया। हाँ तो तावली रख लिया, के बात? जब बेरा है, आपके खाण तै पहले कोनी खाती तो पूछणा जरूरी है? बात तो पूछूं हूँ। अच्छा, लस्सी ला दूं? दवाई तो बंद हो ही गई। खाणा किसने बनाया हो? प्रीति ने। वो आ रही है ना दीदी घर पे। अरे कितना इसमें तेल है, धेला का स्वाद नहीं। तेरे हाथ टूट रहे थे के? ना, वो बोली कि मेरे हाथ का खाणा भी कुलदीप नै पसंद है, तो आज मैं बनाऊं। मन्नै कही के तेरे तै सोवणो ही है? बस के कह दी तड़के, फिर? वा यू कह रही थी कि जब मैं पहले आया करती तो मैं ही बनाया करती खाणा। पहले ना, इब नहीं ना। अगर दिमाग कोनी, नहीं काम होंदा तो मेरे तै बता, नौकर लगा ले एक दो। ना, इसी कोई बात कोनी। तो किसी बात है फिर? तन्नै बेरा ना, तेरे पाछे मैं माँ का हाथ का भी कम खाऊं, तेरे बनवा खाऊं। कोई ना, गलती होगी, मैं बना दूंगी दोबारा। दोबारा ये बैठा रहूं? कोई बात ना, मैं बना दूंगी शाम का। इब इब तो खा लो। तो दिमाग में फर्क सै के? इब इब खा लो। तो बांधा तो खा लेंदा। प्रीति। हाँ जी। किसने कही आप तै खाणा बनाने की? क्या हो गया? नहीं, पूछूं मैं, आप मेहमान के तौर पर आए हो, आराम तै घर नै रहो, मिलो इन तै, और अपने घर आ जाओ आराम तै। खाणा खुणा बनाने का कष्ट मत करो आप, खाणा बनाने खातर ले रखी है मैंने। इसमें कष्ट वाली क्या बात होगी? ना, बस बताऊं, आप मेहमान हो तो मेहमान के तौर पर रहो ना आप। मैंने आपसे कही थी ना कि इन्हें पसंद ना आता किसी और के हाथ का खाणा। अब वो आपने जिद्दी कर ली, तो फिर मैंने कह दिया आप तै कि बना दो आप, बस उसे बात पर गुस्सा कर रहे हैं। आगे तै मत करियो ऐसा काम। के बात कुलदीप जी, पहले तो बहुत पसंद था आपने मेरा हाथ का खाणा। पहले के था के नहीं, वो बात छोड़ दो आप, ठीक है? जितना बताऊं उतना ही करो। आगे तै खाणा हाथ मत लगाइयो, आप बना लेंगे। ले पकड़, तेरे तै बना ना तो ले आइए ना, फिर सोऊं मैं। ना, मैं भी बना के लाऊं। के बात, आप तो न्यू दिखाण लाग रहे हो, उसतै घणा गहरा प्यार है आपका। उस बात का आपने कोई मतलब नहीं होना चाहिए, इससे कितना प्रेम है कितना नहीं है, वो पर्सनल लाइफ है मेरी, ठीक है? तो मेरा क्या होगा? तो मन्ने के बेरा इस बात का क्या होगा? क्या बात है? तबीयत में आराम कोनी आगे? ना, है थोड़ा आराम। क्या दिक्कत तो होगी? बढ़ाएंगे। ये के बस के है, वो तीसरा महीना चल रहा है। अच्छा, अच्छा। मैंने सोची कि बताऊं कोना, क्यों पिछली बार तीन बार गड़बड़ हो लिया, आपने बेरा है, दो चार दिन चढ़ते बता दिया करती मैं सब तै, तो शायद मैं सोची नजर लागती हो के बेरा, चाहे तो मैंने बताई कोना। एक दोस्त तै बात हुई थी तो वा बोली 3-4 महीने लिकड़ जा ना, फिर बताइए। फिर माँ गैल चली जा, अल्ट्रासाउंड वगैरह करवा। हाँ, हाँ, इब तो बताऊंगी माँ तै। और सच थी उसकी बात। नू देखो ना, 3 महीने पूरे पूरे निकल गए, कोई दिक्कत ना हुई। कोई ना, अच्छी बात सै, फिर माँ गैल चली जा, अल्ट्रासाउंड करवा, किमे फल फ्रूट लिए खाण का। हाँ, ठीक सै। आ जाए माँ एक बार। सवेरे की जा रही है प्रवीण गैल, ना बता के गई कित जा रही है। अरे, अभी किते पड़ोसियां के और कित जाती माँ। अच्छा, बण ठण के तैयार होके पड़ोसियां के जाएंगे। अच्छा, बण ठण के? बैग लेके गए थे और अच्छा, फिर तो किते गई हो रिश्तेदारी में तो। कोई बात ना, तो मैं जाऊंगी माँ की गैल। बाकी आप चाल पड़ो अगर आपने बेरा। मैं ड्यूटी पे जाऊंगा ना, तो मैं उड़ै छोड़ दूंगा। हाँ, फिर तो मैं माँ गैल ही चली जाऊंगी। माँ गैल चली जा, पैसे दे दूंगा माँ ने, चाहे तू ले जाइए, 5-4 हजार रुपये तेरे। मन्ने तो ना बेरा ही। ले जाइए, 5-4 हजार रुपये इतने लगे जा। ठीक है। ठीक है, और दवाई ले अपनी बन सिर के ताऊं। ना। 15-20 दिन की। ढंग से दिखा के आऊंगी, बता दूंगी पीछे जो भी है डॉक्टर तै भी, डॉक्टर तै के छुपानी। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। चाय पी रहे हो माँ? मेरे तै कह देते, मैं बना देती। तू किम घणी इसमें के कह रहा रिस्या? ऐसा काम मैं बना देंदी। मैंने बना ली चाह, मेरी मर्जी की चाह बनेगी, तेरी मर्जी की चाह कोन बना, ना तेरी मन्ने अच्छी लागदी। कोई बात ना माँ, वो मैंने कहूँ थी, थारा बेटा 5000 रुपये दे के गए हैं, डॉक्टर के चालना था। के करेगी? माँ, मन्ने तीसरा महीना लग रहा है, तो अल्ट्रासाउंड तो जरूरी है करवाना। तीसरा महीना? के बात, इतनी लेट क्यां तै बताई है तन्ने मेरे तै? माँ, मैंने नू सोची, पीछे ने भी तीन बार हुई तो मैं दिन चढ़ते ही आप तै बता दिया करती, और घर में सबने बेरा लाग जाया करता। रिश्तेदारियां में भी बेरा पड़ जाया करता, तो शायद उस वजह तै नज़र हो या कुछ भी हो, हमेशा गड़बड़ हो जाया करती। तो मैं सोची कि 2-3 महीने काट ल्यूँ चुपचाप, फिर बता दूंगी। फिर माँ, इसमें गुस्सा होने वाली कौन सी बात है? बढ़िया ही बात है, दिक्कत थोड़ी हुई है कोई। दिक्कत ये है, शुरू में बतानी चाहिए, ये खुशी का टाइम है तो, हैं? आज बताया तो राजी होके ना। माँ, और के कहा है? अल्ट्रासाउंड? मैं दे दूंगी दवाई, मेरे पे सै, और अल्ट्रासाउंड कोन करवा के आऊं मैं। क्यों माँ, वो तो जरूरी हो है, पता लगा उससे बालक की धड़कन ठीक है कि नहीं, सही है कि नहीं बच्चा। 3 महीने हो गए, तन्ने बेरा पट रहा है ना, और ठीक सै, वो के मैं घणे बताऊंगे? दाई ने बुला के आड़े दिखा दूंगी मैं। चलो कोई ना माँ, हाँ। तो आप मेरे तै ज्यादा समझदार हो, जिस तरह आपने ठीक लागे कर लियो। घणी जबान मारण लग गया तो। कमाया कर मेरा आख्या का, ये गिर जब्बे। हेलो, क्या हाल है डॉक्टर साहब? बस ठीक ठाक, मैं, तू बता। के करा तो भाई, तू तो याद करे कोनी, मन्ने तो करना पड़ा है। काम तो किमे ना था यार, तेरी भाभी का दिक्कत बना है। हाँ, मेरा उन बालक जिस तरह पहले तो 10-15 दिन होंदे, जब भी फिर खराबी हो जाती। ये फिर 3 एक महीना का हो रहा था, ये फिर खराब हो गया यार, के चक्कर है। हाँ, कड़े बैठे ही तू? स्टेशन धोरै? तड़के ले आऊँ फिर? हाँ, रिपोर्ट तो ले आऊँगा पहले भी जो तेरी भाभी की। ठीक सै, तड़के ले आऊँगा फिर। कै बजे आवा तो हॉस्पिटल में? मैं 10 बजे पहुँच लूँगा तुरा, फिर ड्यूटी पे जाऊँगा ना भाई। ठीक सै, घंटी मार दी तू पहुँचते। ठीक है भाई। ये तेरे चार पानी पूरे ना हो माँ, कितना घर का नाश हो लेगा। क्या हो गया? वो के था, डॉक्टर के ले जाने की बात कर रहा है उसने, तड़के डॉक्टर के लेके जाएगा। डॉक्टर का? हाँ। तन्ने बेरा पट गया के? वो बाहर खड़ा खड़ा बात करने लग रहा था मैंने गेट पे। सुना अर मैं किते बाहर जाऊं था। ये डॉक्टर का नाम पता भी सुना होगा तन्ने, कोन सुना? न्यू तो मन्ने बेरा कोन्या, पर कल 10 बजे ही लेके जाओगा। डॉक्टर का नाम कोन सुना के तन्ने? जब डॉक्टर का नाम सुना हो तो वो भी बता दियो तेरे ते। ठीक सै, वो के करेगा डॉक्टर को ले जाके? मैं ले जाऊंगी, उसने कह दूंगी, मानेगा मेरी बात, वो मोड़े तो हाथ कोनी। ठीक सै, कह दियो उसने, न्यू कह भाई, ये लुगाई का काम है, न्यू कह मैं अपने आप ले जाऊंगी और आप चेक करवा लेऊंगी। ठीक सै, ले जाऊंगी मैं, इसी जगह ले जाऊंगी, क्या डॉक्टर का ले जाती हूँ मैं उसने। माँ, हमने ज्यादा तै ज्यादा या कोशिश करनी है अक भाई इसकी गैल ना जावे। मेरी तो या ही कोशिश है, घरां भी इसतै बात नहीं कर रही हूँ। ठीक सै माँ, कर ली जो तन्ने करना है, मन्ने तेरे तै बता दी। अरे, यो रिंगट मानना भी तो कोनी। ठीक सै। हाँ, 24 घंटे प्रिया प्रिया राखे सै। माँ, के कहते? के कहूँ थी? अर न्यू कहा डॉक्टर के जाऊंगी मैं। हाँ, दिक्कत हो रही है माँ, कई बार हो ली। तो माँ सवेरे एक बार भाई तै बात करी, एक जानकार है। अच्छा। लेके जाऊंगा डॉक्टर का। कोई टेस्ट उस्ट करवाओगा के? टेस्ट तो कराने पड़ेंगे माँ, जब भी बेरा पाटा के दिक्कत हो। ठीक सै, मैं भी चालूँ थारे गैल। तू चलेगी तो मेरे जाने की क्या जरूरत है, फिर तू चली जाइए, मैं ड्यूटी पे चला जाऊंगा। ठीक सै, फिर मैं ले जाऊंगी, मैं करवा ल्याऊंगी इसके टेस्ट। संभाल दे, बता क्या दिक्कत है माँ। बेरा ना भाई। तो भाई तो कहूँ ना। तीसरी चौथी बार होगी। मैं भी दाई दुई सुनते बूझ ले कि मैं भी क्या दिक्कत है। भाई दाई ने तो या नाट जा है, ले आई थी मैं बीच में दाई ने बुला के। नाटा तो टेस्ट करा लिया माँ, खाली रहो तुम तो करना, मन्ने टाइम कोनी। दाई ने बताई थी वा दवाई तो मन्ने दी है भाई। सवेरे 9 बजे चली जियो तो। ठीक सै। 10 बजे पहुंच जियो। ठीक सै। ठीक है? ठीक सै। ठीक। फोन कर दिए तू तेरे दोस्त ने। फोन कर रखा है, 10 बजे पहुंच जियो हॉस्पिटल में, आ जाओ। नाम ले दूं के? हाँ, नाम ले दियो। ठीक सै बेटा। चौधरी ने एक लेके की ढाल आ गई। अब तवाओ होए तो प्रिया ने भी गेली ले आंदे। लेण जोगी सै वा किते, प्रिया ने भी ले आंदे। के बात होगी जी? के बात होगी? क्या कोन मानता थारा? कह्या मानना है। तो? मानना क्यों कोनी? मैं न्यू कोन कहूँ कह्या कोन मानदी वा, मानना है कह्या। तो और के तकलीफ होगी जी? के तकलीफ होगी? कदे महीना का, कदे 20 दिन का, इबका तो 3.5 महीना गड़बड़ होगी। ये तो भगवान की लीला है जी, इसमें उसका क्या कसूर बेचारी का? भगवान की लीला तो समझ गई मैं। अरे न्यू बता, मेरा जिंदा जी, और मैं पोता पोतिया का मुंह ही नहीं देखूंगी तो क्या करूंगी मैं उसका? तो मैं क्या करूं जी, न्यू बताओ ना आप। मैं एक के बात समझाना ही चौधरी साहब, इसमें ये थोड़ी कही घणी समझ जियो। अपनी बेटी नै अपने घरां लियाओ। घरां लियाऊं? हाँ, घरां लियाओ। इसे में म्हारी इज्जत सै अर इसमें आपकी है, नहीं तो गलत बात हो जाएगी। चौधरण, किसी बात करो हो? या बात तो हमने पहले कदी इसी बात कोनी करी, अच्छी दाव से रहे थी वा भी। मन्ने के बेरा था यार, तीसरे दिन ये गड़बड़ हो जाएगी, हैं? जब न्यू बेरा हो मन्ने अक इसका तीसरे दिन या बात बनेगी, तो मैं ब्याह के कोनी ले जाऊं और जी। एक बात बताओ जी, ये तो भगवान किसी के लिए भी कर दे, उसमें किमे कसूर तो कोनी उसका। वो तो लड़का लड़की हो, वो तो माँ बाप के भाग का हो है ना। के लड़का लड़की, वो आज तक उसका भूंड भी कोनी होया सै, हैं? रोज की रोज ये गड़बड़ रही गई तो के फायदा है? मैं कोनी राखूं जी। अर लियाओ, अर जितना खर्चा चाहिए ना उतना खर्चा दूंगी, अर चुपचाप है ना अपनी बेटी नै लियाओ। अर इस बात का बेरा भी नहीं लागणा चाहिए किसे तै। अर थारे तै मैं के दे के गई सूं अर के नहीं। किसी बात करो चौधरण, आड़े मेरी बेटी घर ना रहेगी तो मैं किस किस नै के के जवाब दूंगा? सारे गांव वाले फूकेंगे मन्ने, के कहेंगे बताओ? मैं तो मर जां जीते जी। ना गाम का बेरा अर ना राम का बेरा, अर कौन के कहोगा अर कौन नहीं कहोगा, उस बात से मन्ने कोई मतलब कोनी। ठीक सै, इतने रुपये दे दूंगी, बाबू बेटी है ना, जिंदगी भर बैठे खाइयो। ठीक सै, अर इस बात नै है ना, मेरे छोरे तक पूंचणी भी नहीं चाहिए। अर नहीं तो मन्ने और किमे कबाड़ा भी करणा आवै सै। थोड़ी कही अर घणी समझ जियो। ठीक सै चौधरण, मैं तो गरीब आदमी हूँ, मैं बोल भी के सकूँ आपके आगे? गलती कर दी मन्ने, इतना बड़ा घर देख के, तो बराबर आले में ब्याह देंदा, तो ये दिन तो कोनी देखणे पड़े। ठीक सै, मैं बता दी सै, अर समझ जियो, अर आ जियो। आ जाऊंगा जी। अर अपनी बेटी नै समझा के ले आइयो। ठीक सै जी, कल आ जाऊंगा जी। देख, मेरे के भाग फूटे हैं, एक बेटी थी, वा भी निरभागा चली गई।